ओम छातवेदशयत्नमां सोमवराति यतोऽनघादिवेदः समपक्षे दुर्गाणि विश्वानावेदुर्याग्निः स्वाहा ओम दामग्निवर्णान्तरसाजलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः दामग्निवर्णान्तरसाजलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः दामग्निवर्णान्तरसाजलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाजलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः दामग्निवर्णान्तरसाजलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाजलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णां तपसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम जातवेदस्य ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः ओम जातवेदस्य सममां सममराति यतोऽनघादिवेदः समपक्षे दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुर्याग्निः दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः अग्ने गन्धारय अग्निवस्मान् दुर्गाणि विश्वाः उत्तरदिशि कुलाः भूर्विश्वा दौदायज्ञायं संयोः वैष्णवो दुर्गः नामवेदं नामवदादिवर्षिः अग्ने अग्निवर्णसाग्नाम अस्मानं भोज्यविदातनो नाहं प्रथमादितं सगमानं क्रमग्निं हुयमोस्तस्तात् तनो पक्षे देवादिदुर्याग्निः प्रत्नोचितमीतिरसरेशोताः शवसाङ्गेतकस्ति स्वांशा अग्ने विप्रया संज्यष्टवैष्णवीं लोकहिमालयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ओम महादेवे नमो नमः ओम दामग्निवर्णान्तरसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणं प्रपद्ये सुतरसदेवस्य नमः स्वाहा ओम महादेवे नमो नमः कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ओम या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता
నమస్తస్యై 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 నమో నమః. శుభలక్షణ సంపన్నాయ నమో హ్రీం కళ్యాణలయ నమో హ్రీం శుభ సౌభాగ్యంలయ నమో హ్రీం దక్షాధ్వర వినాశిన్య నమో హ్రీం సదాశివ కుడుమినే నమో హ్రీం సచ్చిదానంద లక్షణాయ నమో హ్రీం చంద్రమండల వాసిన్య నమో హ్రీం కులభాషిన్య నమో హ్రీం దుర్గాయ నమో హ్రీం సర్వస్వతంత్రాయ నమో హ్రీం మతంగ కులభూషణాయ నమో హ్రీం మతంగముని సంపూర్ణాయ నమో హ్రీం గతపారణలయ నమో హ్రీం కామగుడి పిడిస్తాయ నమో హ్రీం మనోహరమోచరాయ నమో హ్రీం శరణాగత రక్షణ్య నమో హ్రీం హ్రీంకార పిడిస్తాయ నమో హ్రీం హ్రీంకార శాంతినిలయ నమో హ్రీం ఓం హ్రీం మహాదేవ్యై నమో నమః. ఓం యా దేవి సర్వభూతేషు మాతృరూపేణ సంస్థితా నమస్తస్యై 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 నమో నమః. ఓం మహాదేవ్యై నమో నమః.